Idam
बुद्धे रत्नं मणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो कयं विरागं नमतं पणितं यतज्जगासक्य मुनिसमाहितो न तेन धम्मेन समद्धिकिञ्चिदं विधम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो यं बुद्धसेट्टो परिवन्नहि शुचिं समाधिमानं तरिकन्यमाहो समाधिना तेन समो न विद्यते इदं मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो ये पुग्गला अष्टशतं प्रसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि महाफलानि इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो ये सुपयुक्ता मनसा दर्शनेन निक्कामिनो गौतमशासनं नीते भक्तिपत्तामतं विकाय लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो यतिन्दकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेऽपि असम्पकं यो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरत्वेन सुचेसितानि किञ्चापि देवं त्रिपुरप्रमत्तारते भवं अक्रमं आदियन्ति इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो दर्शन सम्पदाय दयास्तु धम्मा जहिता भान्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलव्रतं वापि यतच्चिकिञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो जटाभिटानानि अबभूकातुम् इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अपबोधो तस्य पटिच्छादाय अपबद्धादिष्टपदस्य उत्थाय द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो अनपगुम्भे अतापुस्सिखग्गे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशैनिवानगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो अरोहरज्ञो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशैतं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो कीनं पुराणं नवं नत्ति सम्भवं विरक्तचित्तायतिके भवन्निन्दे कीनबीजा विरुल्लिच्छन्दानि बन्ति धीरायतायं प्रदीपो इदं द्विसङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुभक्तियोतो यानिदघोराणि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तनिज्ञे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुभक्तियोतो
यानीद भूतानि समागतानि गुम्मानि आयानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्य पूजितं धम्मं नमस्सामि सुअद्योतु यानीद भूतानि समागतानि गुम्मानि आयानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्य पूजितं संघं नमस्सामि सुअद्योतु एतेन सत्यवज्रेण दुःखोपशमिन्तु ते एतेन सत्यवज्रेण भयोपशमिन्तु ते एतेन सत्यवज्रेण रोगोपशमिन्तु ते करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमिच्य सक्को योजसोजोजद्वचोजस्य मुद्वनतिमानि समुदोस्य गोचरुपरोच अपगिच्चोज सल्लौकमुत्ते सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुगिद्धो न च बुद्धं समाचरे किञ्चियेन भिन्नो परे उपवदेयुं सुखिनो आकेमिनो हन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपान भूतत्ते दशावतावरावा अनवशेषाधिकावाये महान्तावा मध्यमा रसकानुकतुलादिष्टावाये वदिष्टाये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवेशि वा सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता परं निगुह्येत ज्ञातिमन्येत कत्तदिनं कं जीव्यारोसनापटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्ञेय मातायतानियं पुत्रं आयुधायेक पुत्रमनुरग्ये एवंपि सर्वभूतेषु मानसंभावये अपरिमाणं हितं च सर्वलोकस्मिन् मानसंभावये अपरिमाणं उद्धं मदोच तिर्यं च असंवादं अवेदं असपद्धं दिष्टं चरं निचिन्नो वा शयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्तेय ब्रह्ममेतं विहारं इदमाहो दिष्टिं च अनुपदं सीदवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनियगेदं नहि जातु गब्बसेयं पुनरेति तेन सत्यवज्रेण शुद्धिते होतु